राम राम जी सारा ने, स्वागत है आप सबका मेरे एक और नए व्लॉग में। हाँ, और भाई 8 बजे हैं और मेरी बेटी झाड़ू देने की तैयार हो रही है। आज मैं नहीं दे रही, मेरी बेटी दे रही है। और भाई कुणाल का पानी गर्म कर दिया, चा चू बना कर पी लिया हमने, हैं। और राम राम जी सारा ने। हैं। और भाई कुणाल भी इब एक बार अपनी साइकिल ठीक करवाण जा हो, काल की साइकिल खराब होगी, बेरा ना के होया, काल हवा भरे थे। वो ना दिखा के लाऊंगी, मोनू भी। राम राम जी सारा ने, गुड मॉर्निंग। देखी नहीं, ये झाड़ू देवे से। नु कहा, मैंने अपने खिलौने खंडा रखे, इन ठाऊंगी। परे न होगा। आग देख का ये चूल्हे में बळ रही है ना, इसने देख लो भाई, देख लो के दुखी हो रही। बेटी, मैं अपने आप दे लूंगी, जब देण जोगी होगी ना, जब तक लुकती हांडेगी, ठीक। हाँ, और वो फिर 10 बजे सी कुणाल ने ट्यूशन पे भी जाना है। ये बूढ़े ताक है और नहा लेगा, जोत जात लगाओगा और फिर ट्यूशन पे जाओगा। हाँ, ले मैं देऊंगी, ला दे दे, देख, ले मैं दे लूंगी, आजा। चलना नहीं आपको? चलेंगे। अभी साइकिल ना ले चाले, ये भी ना ठीक करवा के ले आऊंगी। ठीक है। हम पहुंच गए जी अड्डे पे, कुणाल की साइकिल ने ठीक करवाने मिस्त्री की दुकान पे। और ये मिस्त्री लाग रहा, गाड़ी का टायर खोल रहा है, उसमें पंचर हो रहा है। देखो कितना टाइम लगेगा अभी। और भाई, ये सामने मंदिर है शिव जी का अड्डे पे, क्यों अब 26 तारीख को यहाँ पे मेला लगने वाला है बहुत तगड़ा। ये महाशिवरात्रि का मेला लगता है हर साल। लो भाई, कुणाल भी आ लिया है अपनी साइकिल ठीक करवा के। ओ, ये पापा बेटी देखो, देखिए, दो दो पोस्तड़े बांध कर ला रहे तड़के तड़क। तमने यो एक काम है, हैं? हाँ, हाँ, देख, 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 कितनी राजी हो रही है। ओहो। यो देगा, यो बोले, "मेरे ती भी दवा दो चीजें।" फिर एक आधी बता बालक यो भी कहेगा। कोई बात ना। देख, देख, इसका पैकेट पकड़ान लाग रही ने। तू ये चीज खाना का रह रहा। बालक सा छोरी तो पहले यो बूढ़ा हो गया। ठीक है, मैं का पानी घाल दूँ, नहावे है यो। ठीक है तो। तो भाई, रोटी राटी मैंने पो ली थी और खा खो ली, नहा भी ली मैं, लेकिन कुछ लगाया नहीं है। और भाई, सब तै पहला तो मैं नहाई थी, क्योंकि रोटी बोल के, रोटी तो मैंने ही पोई है आज 12 बजे, क्योंकि मैं है ना कितना आड़े दाग पर चली गई थी, कोई है ना एक्सपायर हो गया आड़े पड़ोस में, तो इस मारे फिर उड़े दाग फिर एकदम से नहाना ही पड़ा। ये दाग पता है पीछे तो नहाना ही पड़ा है। और वे रोटी राटी पो खा ली थी फिर बाद में। और ये मैंने मीत भी सवा दी, ये मीत सवा कर ये मैंने सूट आ रहा है, मैं सूट काटूँ हूँ, सूट सिम लूँगी। मोनू बारने जा रहा है और कुणाल ही आड़े है। कुणाल ने अपना स्कूल स्कूल का काम करे, हाजी की ट्यूशन की भी छुट्टी थी, क्योंकि उनने के कुणबे में एक्सपायर होया है। और देखो, मैं सूट काटूँ हूँ, ये सूट काटूँ हूँ, ये इन्ना रहा, ये नापे का है। और कुणाल ने देख के करन लग रहा है, के कर है ना, दिखा दे के कर है, हैं? वो छोरी ने देखता रहिए, कदे वो उठ जा, मैं सूट काट लूँ, ठीक है? तो भी एक बार सूट काट लूँ मैं। फोन निकाल। देखो मेरी बेटी फोन पे बात करने की कह रही है। अच्छा, और ले, आप भी करो फोन, ये निकाल लिया। हेलो, हाँ माही, क्या कर रहे हो? हेलो, कान के लगाइए फोन, कान के फोन लगाते बेटे, तब बात करते हैं। हेलो कर। कान के तो लगाओ फोन। ओए, ई का के करे? फोन पे तो बात करो ही बे। आओ। हेलो। हाँ, क्या कर रहे हो? ओए डुगलू, डुगलू। क्या कर रहे हो? हाँ, ठीक है। दूध पी लिया आपने? पी लिया, थोड़ी देर खेल लेते हैं। ये गैस आड़ै कती धर रही है? के करे तू? यो सारा सब के मारे सिलेंडर भी और इन काट दिया। बर्फी बनाऊं, बर्फी, बर्फी। बर्फी हलवाई बनेगी तू? यस। देख ले तू, क्यां का हलवाई बनेगी? क्यों, क्यां का हलवाई के? अपने क्यां ती वेस्ट जाण दे। ले भाई, जो आंगनबाड़ी में मिल रहा है ना बच्चां का, यो मिला करे छोटे छोटे बच्चां ने। सूखा दूध है ये तो। हाँ, सूखा दूध है, इसकी बर्फी बनाऊंगी। एक बार बनाई थी हमने पहला, बहुत टेस्टी बनी थी, कती बड़ी बढ़िया। हलवाई बनेगी तू तो फिर। और हलवाई बनेगी मैं तो। अच्छा। ठीक, हाँ, इब है ना, इसकी है ना बर्फी बना लूंगी, क्यों पैकेट काम आवेगा, देखिए तू भी। एक बार ये घी क्या डाल लूं मैं, घी तो गल गया, एक चम्मच बचेगा। और यो दूध ले लिया, इनमें थोड़ा ही दूध चाहिएगा। अच्छा। कितने एक दूध की क्यूकर के बनेगी ये? यो घी घाल लिया। और यो मैंने दूध ले लिया, ठीक। इब इमा थोड़ा ही दूध चाहिएगा, एक गिलास दूध बतेरा। बस? हाँ, एक गिलास दूध बतेरा, घणा दूध ना चाहिए इमें। अच्छा। हाँ, दूध थोड़ा थोड़ा सही है। तो फिर थोड़ा गर्म हो लेगा ना, फिर तो म्हारे घर आया हलवाई हो गया, फिर मन्ने हलवाई की दुकान पर जाने की क्या जरूरत है? फिर कौन घालै तन्ने हलवाई की दुकान पे? कदे हलवाई, कदे बार बार कहे जा फोन करके हलवाई की दुकान पर, बर्फी का डब्बा लिया, मेरे ती न्यू लिया, न्यू लिया। फिर देख, वो तो, वो भी चल रहा है काजू। ये काजू और मंगाए हैं बादाम दुकान पर ते। ये भी गेरेगी इसमें? ये भी गेरूंगी, ये बना के आखिर में देखो ऊपर गेरूंगी। बादाम की बर्फी बनाओगी तू तो? काजू बादाम गेरूंगी। हाँ। ठीक है, तो बना तो देखें। ठीक है, बना लो एक बार, फिर बीच में दिखा देंगे। ठीक है। लो भी देखो, घी गरम हो गया था और ये घी गरम हो पीछे फिर इसमें है ना 250 ग्राम दूध घाल दिया। दूध थोड़ा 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 नवा नवा सा हो गया ना, घणा गरम हो पीछे तो फिर इसमें है ना वे पड़ जा है गांठ सी। फिर इब यो डाल दिया पाउडर, इब इसने ना सही तरह मिक्स कर लेंगे इस तरह। फिर ना यो जितनी ये गांठ होंगी ना छोटी छोटी जो भी होंगी, वे सारी वो हो जाएंगी, मिल जाएंगी, फूट जाएंगी मैं तो। फिर पाछा चम्मच ले लूंगी, फिर चम्मच से सही तरह मिक्स कर लूंगी। एक बार इसने सही तरह मिक्स कर लूँ, फिर दिखाऊंगी। ठीक है, करते तो। देखो, फिर थोड़ी देर बाद है ना, इसा हो जाएगा यो। इसने घुमाते रहो, घुमाते रहो, तली में ना लागण देना कती भी। अच्छा। अगर तली में लागे तो फिर वह बात, इसका स्वाद खराब हो जाएगा, क्यों कड़वा हो जाएगा, जलेगा फिर। हाँ। इसने थोड़ी देर में घुमाए जा, घुमाए जा, तली में ना लागण देना बिल्कुल भी। ये हो फिर ना टाइट होता चला जाएगा थोड़ा थोड़ा। देखो, तली में मेरा बिल्कुल भी नहीं लाग रहा पत्ती। ये है ना, थोड़ी देर में ये बनकर तैयार हो जाएगा, थोड़ा थोड़ा टाइट हो जाए, और फिर इसने है ना थोड़ा देर सीळा कर लेंगे, सीळा कर कर फिर इसमें निकाल लेंगे थाली में। सही है जी। हाँ। लो भी देखो, बन गया है। हाँ, हाँ, हाथ जले हैं। फिर गरम तो हो गया यो। हाँ, हाँ। ये ना देखियो। ये भी इसमें निकाल लूंगी। हाँ। ये ना भी दिखा दो। ले ते, मम मम करे है। ठीक है, तो ठीक है, देख, उसने मुंडे ने उल्टा करके बैठी होगी भीतर। अंदर बैठी है। ओए। देख रे, कदे पड़ जाए। तेरी मम्मी तो हलवाई बन गई। ये हमने हलवाई की दुकान पे तो ना लेनी पड़े मिठाई मिठाई, आड़े बनवा लिया करेंगे। आड़े बनवा लियो। हैं कुणाल? आड़े घर आए बनवा लेंगे। फिर के नाम धरा तेरा? परमिला हलवाई। घी ले ये कुणाल एक बार। लो भई देखो, काजू और बादाम कस लिए हैं और देखो गेर भी लिए हैं, सारे का फैला दिए। महक तो कसूती आ, मन्ने तो ऐसा लगा घणी स्वादिष्ट बर्फी बनेगी। देखते जाओ, हमने बना दी, बताऊं के? हाँ। काजू कतली। अच्छा। यस। परमिला। देखो। परमिला हलवाई की। हलवाई बनेगा भाई ये तो। क्या? ये बना इसने ना थोड़ी देर में काटेंगे, जब ये ठंडी हो जाएंगी ना, जब ठीक है जी, चाय बना ले मेरे लिए। होटल तक कति तंग आ ली। मन्ने तो है ना, एक होटल खोलना पड़ेगा, उस कारीगर रखने पड़ेंगे। से मैं तो कति दुखी हो ली। मेरे लिए चाय बनाओ, ठीक है? तब इसमें ना, जब ये ठंडी हो जाएंगे ना, जब देखांगे, देखेंगे। देखते हैं कैसी, क्या स्वादिष्ट बनाई है। आपने भी काट के दिखाऊंगे और देखिए फिर बहुत मजा आएगा। खा के बताऊंगे। ठीक। किसी बणी, किसी ना। ठीक है, तो धर दे दे इनने भी। ओके। आ जावे। हाँ, ठीक है, माम, माम। माम। रुक जा ना बेटा। बालक है, खेलण दे। कुणाल देखे कदे पड़ जाए बेटे। लो भई देखो, काट ली है। कट गई सारी? हाँ, कट गई चाकू से। ठीक है, तो जो। और पड़ेगी यार। देखो, क्या सुथरी बर्फी कट गई है। कति इसी सुथरी लकड़ी। मन्ने तो ऐसा लगा बिल्कुल स्वादिष्ट बर्फी बनेगी। और देख ले, कति आंडी है। काजू कतली बन गई मेरी। फिर तो ये एक बात है कुणाल, आगे कुछ प्रोग्राम करेंगे, हमने हलवाई लेने की जरूरत ना पड़े। देखिए जब बर्फी तो तेरी मम्मी बना देगी। काजू कतली की शेप में तो ये है ही। हाँ। कितनी सुथरी, देख तो लो है ना। चाख और देखियो रे। काट ले पहला सारियां ने, इनने जब देखेंगे। कुणाल देख रही इसने बेबे ने। और ओए, वो इतनी मेहनत कर रखी। हलवाई बन गया तू तो। हाँ, हम तो हलवाई बन गए भाई, है ना भाई? हम तो हलवाई बन गए। फिर बर्फी बर्फी बनाने की साई दवाऊं की हैगी? बाबा रहने दे, ये तो जोड़े हाथ। हाँ, अरे काम खाई। ना कल है, फोन पाना लेंगे। कमेंट करके बताइयो भाई आप सब, कैसी के लगी आपने भी बर्फी, और किसी ने खानी हो तो घर आ जाइयो। आ जियो। चेक कर लियो फिर कैसी बर्फी बना परमिला। इसने रख दे नुके नुक, इसने थाली ने रख दे। ये काजू पड़ गए। कुणाल ते दे दे थोड़ी, खा के देखो। ले कुणाल, खा के देख। हाथ कर हाथ है। खा के देख किसी लगी। खा ले, खा ले, बढ़िया। खा ले। कति मस्त है। हाँ, भी देखो। बर्फी। सही ला, थोड़ी मेरे ती भी चखा। ले। थोड़ी ये दे दे मेरे ती तो, उस टाइम बता दूंगा मैं तो। ले। अक मैं खवाऊं। ये तो बर्फी तो वाकई में कसूती टेस्टी लागी मन्ने तो। अच्छा? हाँ। ले तू खा के देखे कि भाई। ये कहना आंडी बन रही है, घणी आंडी बन रही है। दुकान पे देंगे 550 रुपये किलो इनने। ये हलवाई करेंगे जब। जो वो है तो। कसूती मस्त बर्फी बन रही है तो। बढ़िया बन रही है कति। ठीक है जी, आप कमेंट करके बताइयो, और किसी ने खाणी हो तो कल म्हारे घर आ जियो ना, तो म्हारा छोरा इसा है, कल सपड़ा दिया सारियां ने। हाँ। ठीक है, जिसने खाणी हो आ जियो और कमेंट करके बताइयो जरूर। हमने तो लागी बहुत स्वादिष्ट ये बर्फी भाई। लो जी, काम कुम कर लिया सारा, बर्फी भी खा खू ली काट कने, एक आधी चाख ली। और भाई मेरी बेटी भी सो गई। सारी हाण कलेश, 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 का, का, का करे जाएगी। उड़े रोटी पोऊं थी, उड़े भी रपट कै पड़गी। सर लाग गया, एक करड़ा लाग गया। तो भाई यो ही था आज का अपना व्लॉग। किसा लाग्या, लाइक शेयर कमेंट जरूर कर दियो, और जो चैनल पर नए हो प्लीज चैनल ने सब्सक्राइब कर लियो और बेल आइकन ने दबा लियो, ताकि आने वाली वीडियो की नोटिफिकेशन आपने मिल जा। तो भाई मिलते हैं कल और एक नए व्लॉग के साथ, तब तक के लिए बाय बाय, गुड नाइट।